नमस्कार, हम हैं खेसारी लाल यादव और हम जानता नहीं कि रउआ सब भोजपुरी चैनल के देख के कितना खुश हुईले। अब भोजपुरी गाना पर झूमे के बात ही कुछ और होला। जैसे कि में गाना बा, अरे के करा खाती करब भाऊजी अब की के पारब भैया यार बगैले ना धसे जी पर के करा संगे लड़ब भैया यार बगैले ना अब की के पारब भाऊजी के करा खाती करब भैया यार बगैले ना हो भैया यार बगैले ना तुसे जे पर के करा संगे लड़ब भैया यार बगैले ना तुसे जे पर के करा संगे लड़ब भैया यार बगैले ना। तरह सब देखी और झूमी गाई अब मजा ली। बिंदिया उदास बाटे कंगना टूट गईल गावाना के बाद वाला सपना। हम नहीं जानली कि मारे जाहू बाबा मम्मी से कह के हमारा देसी गावाना कबले याद के तकिया के धरब भैया यार बगैले ना कबले याद के तकिया के धरब भैया यार बगैले ना हो भैया यार बगैले ना तुसे जब पर के करा संगी लड़ब भैया यार बगैले ना हसे जे पर के करा साने लड़ब सैया रब गैले ना। ससुरा में तेल पीना सुखाता चार हो उनका से नीक रहे नैहर के यार हो। करब टेलीफोन चाहे चिठिया पे ठाई कवनो उपाय के उनके बोलाई। हमरा मन बिगड़ी ना जाके छूटा चरब सैया रब गैले ना। उनका रहत बोला कैसे छूटा जाके चरब भैया जल्दी अइहे ना त भैया जल्दी अइहे ना तुसे जे पर उनके संगे लड़ब भैया जल्दी अइहे ना